खाना चुरावे वाला रहस्यमयी जानवर, खाना चुरावे वाला भूत। एक दिन सियार जंगल में शिकार के तलाश में घूमत रहे। कुछ देर बाद ओकरा एगो भैंसा नजर आइल जौन की पहले से ही मरल रहे। ओह, ई अच्छा भइल कि पहले ही से शिकार मरल मिल गईल। अब तो समझ पार्टी हो गईल। ऊ मरल भैंसा के मांस खूब मजा से खइलस और ओकरा बाद बचल मांस के अपन जबड़ा के मदद से घसीट के अपन गुफा पे ले गइल। बहुत थक गईनी, तनी देर आराम कर ली, फिर एकरा गुफा के अंदर लेके जाइब। ऐसन कह के ऊ वहाँ रुक के सांस लेवे लागल। तभी वहाँ अचानक से धुआं फैले लागल। अरे, ये अचानक से धुआं कहाँ से आवे लागल? धुआं तेजी से फैले लागल और सियार के कुछ भी दिखाई देवल बंद हो गईल। कुछ मिनट के बाद जब धुआं छटल तो वो देखलस कि ओकर शिकार वहाँ से गायब हो गईल बा। ई कैसे भइल? हमार शिकार कहाँ गईल? ओकरा दूर दूर तक ओकर शिकार नजर ना आइल। लगे ही नारियल के जैसन दिखे वाला एगो फल पड़ल रहे। अगला दिन छोटू हिरन और रेंचो गधा अपना खातिर खाना के इंतजाम करके घरे लौटत रहन स। रेंचो गधा के पीठ पर खूब सारा हरा घास और कुछ स्वादिष्ट छोटा छोटा पौधा लादल रहन स। खाना ढूंढे में तनी मेहनत ज्यादा लग गईल, लेकिन हमके खुशी बा, अब हमनी के खाए खातिर 3 दिन के खाना के इंतजाम हो गईल। तभी अचानक से वहाँ भी धुआं फैले लागल। दोनों जोर जोर से खांसे लगलन स। ओकनी के कुछ भी दिखाई देवे बंद हो गईल। थोड़ी देर बाद जब धुआं छटल तो दोनों के होश उड़ गईल। रेंचो के पीठ से ओकर सब खाना गायब रहे और पास में उहे नारियल के जैसे दिखे वाला फल पड़ल रहे। ओ दिन के बाद ऐसन चोरी के घटना रोजाना होखे लागल। सब जानवर मिल के शेर खान के लगे गईलन स। मोंटू बंदर शेर खान के सब कुछ बता के ओकरा सामने उहे नारियल के जैसन देखे वाला फल रख देलस। ई देखे में नारियल जैसन लागता, लेकिन असल में कोनो दोसर फल हा। नारियल कभी अंदर से खोखला नहीं हो सकत। ई फल का हा और एकर धुआं से और जंगल में होखे वाला चोरी से का कनेक्शन बा? ई जाने खातिर हम सबके मेहनत करे के पड़ी। शेर खान थोड़ा देर और जानवरन से बात कैलस और ओकरा बाद आपन आपन घर चल गईलन स। शाम के वक्त मैना अपन घोंसला में अपन बेटा मिट्ठू के साथे बैठल रहे। बेटा मिट्ठू, हम तहरा के कितना बार समझवले बानी के बिना बताई घोंसला से कूद के मत भागल करा, तहरा उड़े भी ना आवेला। अगर कौनो जानवर के नजर तहरा पे पड़ गईल तो तहरा के मार के खा जाई। आप फिकर ना करी मम्मी, अब हम कबो ना भागम। कुछ देर बाद मिट्ठू सूत गईल और मैना के भी आंख लाग गईल। ओकर कुछ देर बाद ही मिट्ठू जाग उठल और कहलस, मम्मी सूत गईल बाड़ी, ये हमरा सैर पे निकले के अच्छा मौका बा। ऐसन कह के वो घोंसला से कूदल और आराम से जमीन पर उतरे में कामयाब हो गईल। अरे वाह, आज तक जी भर के जंगल में घूमम। मम्मी तो अब सुबह ही उठी हैं। ऐसन कह के वो वहाँ से तालाब की तरफ चल गईल। तभी ओकरा के पीछे से एगो आवाज आइल। अरे वाह, हमार खाना। मिट्ठू पीछे पलट के देखलस तक कालू बिल्ला ओकरा तरफ भागल आवत रहे। अरे बाप रे, ई कहवा से आ गए? वो अपन नन्हा नन्हा पैर से भागे लागल, लेकिन आखिर कब तक वो अपना आप के बिल्ला से बचा सकत रहे। सामने ओकरा एगो गुफा नजर आवत रहे। मिट्ठू जैसे ही गुफा के मुंह पे पहुंचल, बिल्ला ओकरा पे झपटलस, लेकिन मिट्ठू के पकड़ ना पाइल। मिट्ठू के 2 पंख टूट के जमीन पर गिर गईल और वो भाग के गुफा के अंदर घुस गईल। धत तेरे की, बच गईल। ऐसन कह के कालू बिल्ला वहाँ से भाग गईल। सुबह जब मैना के आँख खुलल तो मिट्ठू के गायब देख परेशान हो गईल। अरे, मिट्ठू कहाँ चल गईल? वो आसपास मिट्ठू के तलाश कैलस, लेकिन वो ओकरा कहीं ना दिखाई देलस। फिर वो सीधा शेर खान के सभा में पहुंचलसन। का चल रहल बा हमार जंगल में? पहला ही जंगल में खाना चुरावे वाला के पता नहीं खे लागत और अब तहार मिट्ठू गायब हो गईल। सब जानवर मिट्ठू के ढूंढल शुरू करा और मैना तू आपन घर लेके चला हमके।
हम ओकरा आसपास ढूंढे के कोशिश करत हई। सब जानवर मिट्ठू के ढूंढे निकल पड़लसन और शेर खान भी मैना के साथे मिट्ठू के ढूंढत ढूंढत उहे गुफा के मुंह पे पहुंच गई। मैना गुफा के बाहर मिट्ठू के पंख पड़ल देखलस तो ओकनी के देखत ही पहचान गई। अरे वो तो मिट्ठू के पंख ह। एकर मतलब बा कि मिट्ठू शायद यह गुफा के अंदर चल गई होई। चलो देखल जाओ। कह के शेर खान मैना के साथ गुफा के अंदर पहुंचल। ऊ दूर से ही देखलन स कि मिट्ठू एगो कोना में डेराइल हालत में खड़ा बा और ओकरा सामने एगो लकड़ बघा खड़ा रहे। नन्हे से बच्चे, तू जाके बहुत बड़हन गलती कर देले। हमरा के छोड़ दही लकड़ बगा भैया। अगर तोहके छोड़ देनी तो हमार असलियत सबके सामने आ जाई। आज तोहके ही अपन लंच बनाई भाम। ऐसन कह के ऊ मिट्ठू पे झपटे ही वाला रहे कि शेर खान ओकरा के जकड़ लेलस। अरे बाप रे, ए शेर खान, अब तहार खेल खत्म। मैना तेजी से मिट्ठू के लगे पहुंचल और ओकरा खुद से चिपटा लेलस। समझावे के बावजूद भी तू फिर वही गलती कैला। हमरा माफ कर दे मम्मी, अब हम कभी घर से ना भागम। सिर्फ आखिरी बार माफ करतानी। कुछ देर बाद सब जानवर शेर खान के टीला के लगे जमा रहसन। आज मिट्ठू के नादानी के चलते हमनी के जंगल के खाना चुरावे वाला के पकड़ लेनी। अब ये बताई कि ये चोरी करत कैसे रहे और ये नारियल जैसन दिखे वाला फल के का गुत्थी बा। हमके गोल्डी अपन जंगल से निकाल देले रहे। आप सब लोग अपन जंगल में रहे के परमिशन ना देहब हमके। इस सोच के हम गुफा में रह के फैसला कैनी। अपन भूख के शांत करे चलते हम आप सबके खाना चुरावत रही। ये एगो ऐसन फल बा जेकर खोल चटकते ही एकरा अंदर से धुआं निकलेला। यही से एकर इस्तेमाल हम चोरी खातिर करत रही। हमें फल के जमीन पर मार के चटका देवत रही और केहू के सामने फेंक देवत रही। फिर जब ऐसे धुआं निकलत रहे ओकर फायदा उठा के हम चोरी कर लेवत रही। तू जंगल में रह सकतारा, बस शर्त है बा कि यहाँ के नियम मत तोड़िहा। आगे से केहू के खाना चुरावे की जरूरत नहीं है। आपके बहुत बहुत शुक्रिया शेर खान। अब सब जानवर चैन के सांस ले लसन। ए तरह मिट्ठू के अच्छा सबक मिलल और जंगल के जानवरन के खाना चुरावे वाला चोर से हमेशा खातिर छुटकारा मिल गई।